एक कैमरामैन हेने आओ तो हई देख तो कितना विशाल सांप बा, बाप रे। तो कौवा बैठल दाढ़ी पर आ तो मलिया हमरा आड़ी पर। तोर मरिया हमें लानवा पर बा के सारे रे। हाँ तो का हाल बा भाई लोग, उम्मीद करत तानी नु कि ठीक हो बोलो। तो आज आज हम तार लोग के पूरा अपन गांव देखावेला बानी। ठीक बा, गांव में हमरा का बा मतलब बा, झील बा और ई पुल उल बा कुली, ई सब तार लोग हम देखावेला बानी। आज के वीडियो नु बहुत ज्यादा मजेदार होखे वाला बा। और ई रहल हमार घर। ठीक बा भाई लोग, थोड़ा सपोर्ट के जरूरत बा हमनी के। ठीक बा, हमार घर देख लो लोग कैसन बा, यही में वीडियो बनानी, यही में मतलब हम रहबो करनी। ठीक बा, तो सपोर्ट तनी करो लो। ठीक बा, अब बनल रहो आगे तक वीडियो में, काहे आज की वीडियो में बहुत ज्यादा अच्छा होखे वाला बा। हाँ तो भाई लोग, ई रहल समैल के पुल। ठीक बा, आ समैले हमार घर है। तो अपना गांव के बारे में आज हम लोग के देखावे ला बानी। ठीक बा, तो चलो तनी हम नीचे से लोग के देखावे तनी कैसन पुल बा। ठीक बा, हाँ तो भाई लोग हम नीचे आ गए नी। ठीक बा, तो ई देखा लो हमनी के पुल कैसन बा, एकरा के केवड़ा वाला पुल कहल जाला। ठीक बा, और ई पानी जब एमे आवेला तो मतलब पटौनी वटौनी करे के रहला, सिंचाई उचाई, तो ई केवड़ा जौन लौकता तो हमने के नीचे गिरा दियल जाला। और ये पानी वो तरफ जमा हो जाला। अभी हम उस तरफ से भी देखाए तर लोग के, पानी जमा हो जाला तो उन्हें पातर पातर नाला बनावल गइल बा, ओमे पानी निकलेला। तो वैसे किसान सब सिंचाई करला। अभी पानी आइल नहीं है, पानी एबे आवे में लेट हो गइल बा। और ये चलो तनी हम उस तरफ तो देखाओ तनी तर लोग के। हाँ तो भाई लोग फाइनली हम आ गइल बनी वही पुलवा के मतलब दूसरा तरफ। तो देखा लो ई कैमरा हवे। ठीक बा, एकरा के नीचे गिरा दियल जाला। जब पानी आवेला नु जमा करे के रहेला तो देखाओ तो कैमरा में नहीं, एकरा के नीचे गिरा दियल जाला। जब ई नीचे गिर जाला तो एने जहाँ खड़ा बन तहाँ पानी जमा हो जाला। और ई वो तरफ जौन बावे पातर पातर नाला बनावल गइल बा, जौन से पानी निकले खातिर, ओमे पानी निकले लगला तो लोग सिंचाई करेला। ठीक बा, तो देखल है जौन नट लौकता नु, नट यही के नचावल जाला नु तो नीचे गिर जाला। ठीक बा, हाँ तो भाई लोग ये हवे हमरा गांव के चौराहा। ठीक बा, तो हेने देखाओ तो कैमरामैन है जाला तेवली बाजार में। ठीक बा, और ये हेने के देखाओ तो कैमरामैन ई चल जाई डायरेक्ट कुसौंधी। और हेने के देखाओ कैमरामैन ई चल जाई समझ लो भाई लोग कररिया। आ हेने के देखाओ तो कैमरामैन ई हमनी के पुल, तो ई चल जाई कोयला दवा। ठीक बा, तो आगे हम तो लोग के और सब देखाओ तनी, जैसे कि हमरा गांव में झील उल बावे कुली, वो सब देखाए बना रहो वीडियो में। आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। हाँ तो भाई लोग हम आ चुकल बानी फाइनली हमरा गांव के जौन झील बानू उता लोग के देखाओ तनी हम। ठीक बा, और ये देखाओ तो कैमरा मैन, हमी के हेने जाए के बाबा, देखाओ तो कैमरा मैन। और ये हम तो लोग के झील देखाओ तनी। ठीक बा, दो तीन गो झील बा, देखाओ तनी। बहुत अच्छा लागेला भाई लोग, हमनी के बचपन में एही में नहात रहनी सन। ठीक बा, एही में मछरियो भी पोसल जाला। ठीक बा, तो आओ तो कैमरा मैन। हाँ तो भाई लोग देखो लो, ये हमरा गांव के झील है, देखाओ तो कैमरा मैन, फोकस कर तो। ये हमरा गांव के झील है। ठीक बा, आ एमे मछली भी पोसाली सन, एमे हमनी के माने बचपन में नहात रहनी सन। ठीक बा, और ये समझ लो कि ई पोखरा पहले बहुत छोटा रहला, बाद में खोन के एकरा के बड़ा कइल गइल। और ई हेना देखा लो, इहो पोखरा है लेकिन एमे थोड़ा जंगल उंगल हो गइल बा। और ई आगे चलते कैमरामैन, आगे दिखाओ तनी से भाई लोग, वीडियो में बना रहिए लो। तो भाई लोग हमनी के आगल में से अब दूसरा पोखरा पर। ठीक बा, और ई देख देख सकत लो हमरा पीछे है एगो बनल बा, एकरा के हमनी के मतलब भोजपुरी भाषा में एकरा के झोपड़ी कहल जाला। ठीक बा, यही में जौन ई जगह पोखरा हवे नु, उ यही में सूत के राती खनिया अगोरेलन। ठीक बा, आना तो मछली उछली मार लियो सन पूरा, बहुत चोर और बड़ा सन घरी। ठीक बा, और ई देखा तो कैमरामैन, ई हमनी के गांव के एकरा के चौरा कहल जाला। ठीक बा, ई कम से कम 20 किलोमीटर के एरिया में बावे, बहुत बड़हन बावे। ठीक बा, ई में मतलब जंगल बा पूरा एकदम, एमे जानवर उनवर होइए सन पूरा। ई मतलब समझ लो कि बहुत खतरनाक एरिया हवे। ठीक बा, और ई देखाओ तो कैमरामैन, है ना कर देखाओ तो बहुत बड़ा मर्दे झील। ठीक बा, तो भाई लोग हमने के आ गए बनी सन बीच चौरा में। ठीक बा, एकदम बीच चौरा में। आ डर लगता नु कि साला सियार मत काट ले तर वहीं चलो। तो दिखाओ तो कैमरा में, दिखाओ है ये है दूसर का मतलब पोखरा हवे। आई उतना मतलब गहिर नहीं है, ई मतलब थोड़ा सा में पानी बावे, एमे जियाल छोड़ल बैसन। ठीक बा, आ उ जौन पहिलवा देखनी हसन उ पोखरवा, वही मालिक के इहो हवे, मतलब उनकर 10-12 गो पोखरा बावे चौरा में। ठीक बा, आ मतलब उनकरा बहुत बढ़िया इनकम हो जाला ऐसे। तो ठीक बा भाई लोग, चल तनी सन हमनी के दूसरा लोकेशन पर नु, तो देखाओ तनी से तर लोग के हमनी के नु एक कैमरामैन हेने आओ तो हई देख तो कितना विशाल सांप बा, बाप रे। हाँ तो चलते चलते कैमरामैन एगो हमरा शहर बोले के मन करता, बोल दी। बोल दे।
तो कौवा बैठल दाढ़ी पर आ तो मलिया हमरा यानी पर तोर मरिया हमें लानवा पर बाक सारे रे वीडियो बंद कर। हाँ तो भाई लोग आज के वीडियो नु इतना रहता ठीक बा। मतलब हमनी के टाइम नहीं के जाए बा कहीं तो आज खातिर नु इतना रहता वीडियो फिर हम तो लोग के दिखाओ तनी अगला वीडियो में ठीक बा। तो चैनल के सब्सक्राइब कर लियो ठीक बा, लाइक कमेंट कर दियो कौन सा पार्ट तो लोग के अच्छा लगल बा ये तू लोग कमेंट में लिख सकत लो ठीक बा। तो आज खातिर बाय।